का बनावत मई? पुलाव बनाओ तनी। तो उल्टे बोले ले। हम उल्टा बोला तनी। दुखते दुखते भीजल लकड़ी जरत नहीं खे। अरे चूल्हा नहीं खे जरत तो तनी फूंक जल्दी जल्दी बन जाई। दुखते दुखते तो माथा दुखाई लगत। तोरा से लकड़ियों काठी नानू आवेला दूगो चार गो। कुछले खाए के का बनावत री? खिचड़ी चढ़ाइले बनी खिचड़ी। इहो रोज रोज है खिंचरा खिंचरी बनावे ले। अरे कबो कबो कौरो पकौड़ो बना ले। ए बबुआ हमरा से ना बनिया पावड़ा पकौड़ा। रुको दे तनी रात के रोटी बाटे एगो। ले हाला खा। ये खाई। हाँ खाई ये का करी तो खिचड़ी बनी तो खाई। हाँ गीला वाला लकड़ी जरत हइले ना हम का करी। अब हमरा से खाना वाना ना बनिए बाबू। का होता खाना ना बनता रहा? का होता है बनते नहीं है खाना? अब बूढ़ के शरीर बेला दुखते दुखते तो पांचवा लहरत हइले ना का करी हम। आए तू ऐसा कर बेटा। अब शादी कर ले एगो। शादी करके लिया जे बनावे खियावे वाला हो जाए। कहाँ से खोज तो लड़की खोज के देखते हैं कह दे। लड़की देख कह देते हैं कहाँ हम लड़की खोज जाएंगे। तो बाप रहतन तो खोज के लिए तो हम मेहरारू चाल कहाँ जाई खोजे बतावा तुम्हें। सुन मैं एगो बात की याद पड़ गई। हमारे से एगो दोस्त बतावला कोनो एगो दूल्हा दुल्हन के मेला लागेला। वही जगह जातन आ वही जी से एगो दुल्हन लेके आवतन। एगो दोस्त हमरा बतावले बा। हाँ तो जा तनी तो जा लिया वो जा जा हमर बाप। आयो रे मां। जाए बाबू निमन से जाइया निमन से आइया दुल्हन के लेके आइया बाकी जन लो। अरे माई बाप मातारी के जौन माया बालन भगवान से कोनो कम ना होला। का शंकर जी ऐसा नहीं करस। वह होई के नार बाबू जी हमर बाबूआ घरे आवस दुल्हन के लेके। बढ़िया से आए तो कोनो टेंशन मत करो भाई। आशीर्वाद दो। खुश रहे हमर बाबू खुश रहे। ठीक है माई चलो तनिया। हां ठीक बा ठीक बा। अरे बाप रे बाप। माई ओ माई निकाल ना। आवा तनी रुको। अरे फूट ना यार निकाल लेते हो तो फूट पड़ गया है देख। कहां बड़ी दुल्हन बबुआ। दुल्हन का पैर में मार का भइल। बाप रे बाप ई लइका हमर कहां गइल का भइले कहां गइल दुल्हन के छोड़ ले का भइले। बड़ा मार मर काहे मर आई बुढ़ा में तुम क्या करे बड़ा बाप हमर लइका बुढ़ा गइल भाई 20-22 साल के लइका शादी करे गइल त बुढ़ा गइल बा बाबू हमार हमर राजा। चुप रह हमर बाबू हम अभी तोरे के दवाई सुई करा देन। चुप रह नो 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 ठीक हो जाएगा माई के लिए छोड़ कुछ के निमन से ये बहुत